യുദ്ധകാന്ഡം അഗസ്ത്യാഗമനവും ആദിത്യസ്തുതിൽ അഗസ്ത്യൻ തഥാ രാഘവൻ തേരിറങ്ങി നിന്നിടിനാ ആകാശാൽ പ്രഭാകര സന്നിഭൻ വന്ദിച്ചു നിന്നു രഘു ചെയ്താനഗസ്ത്യനും അന്തമിയെന്നരുത്യനും ഇപ്പോഴി വീടേക്കു വന്നി തൂ ഞാനിട താപത്രയവും വിഷാദവും തീർന്നുപോ ആപത്തു മറ്റുള്ളവയോ മകന്നുപോ ശത്രുനാശം വരും രോഗവിനാശനം വർദ്ധിക്കുമായുസുസൽ കീർത്തി വർദ്ധനം നിത്യമാതി ഉത്തമിത്രയും ഭക്തിക്കടോക്ഷന്മാരും സംപ്രതി സൂര്യനെ തന്നെ ഭജിപ്പതും ദേവകളാകുന്ന ആദിത്യനാകിയ ദേവനത്രേ പതി നാലു ലോകങ്ങളും രക്ഷിപ്പതും നിജരക്ഷ്മികൾ കൊണ്ടവൻ भक्षिपदूमवन् कल्पकलान्तरे ब्रह्मनम् विष्णु श्रीरामेवनपति वृन्दनम् वैश्वनाथनम् कृतान्तनम् रक्षोभरन वरुणनम् वायु यक्षाधिपनुशानं चन्द्रनम् नक्षत्रजलं धिृन्दु ും മാര്യനും മാരനും താരാഗണങ്ങളും നാനാഗ്രഹങ്ങളും അശ്വിനി പുത്രരും അഷ്ടവസുക്കളും വിശ്വദേവന്മാരും സിദ്ധരും സാധ്യരും നാനാപിതൃക്കളും പിന്നെ മനുക്കളും ദാനവന്മാരും മുരകസമൂഹവും വാരമാസത്വ സമ്പത്സര കൽപാദി കാരകനായതും സൂര്യനിവൻ തന്നെ वेदान्तवेद्यनां वेदात्मगनिवन् वेदार्थविग्रहन् वेदज्ञसेविदन् पूषाविभाकरन् मित्रन् प्रभाकरन् दोषाकरात्मगन् त्वष्ठादिनकरन् भास्करन् नित्यसहस्करीश्वरन् साक्षि सविदा समस्तलोके भास्वान् विभस्वा नभस्वान् गभस्मि शाश्वतं शम्भुशरण्यन् शरणधन् लोगाशिशिरारि घोरधिमीरारि शोकापहारि लोगालोकविग्रहन् लोगा भानु हिरण्यगर्भन् हिरण्येन्द्रियन् दानप्रियन् सहस्रांशु सनातनन् सप्ताश्वनार्जुनाश्विन् सकलीश्वरन् सुप्तजनावबोधप्रदन् मङ्गलन् आदित्यनर्कनरुणनन्दगन् तपनन् सविधारविगर्तनन् मार्ताण्डनं कृष्ण किरणन् निहीरन् विरोचनन् प्रद्योधनन् परन् गद्योतनुद्योध्वयन् विद्या विनोदन् विभावसु विश्वसृष्टिस्थितिसंहारकारणन् विश्ववन्द्यन् महाविश्वरूपन् विभु विश्वविभाननन् विश्वैकनायकन् विश्वासभक्तियुक्तनां गदिप्रधन् चण्डकिरणन् करणिधिनमणि पुण्डरीकप्रबोधप्रधनध्यमां द्वादशात्मा परमात्मा परापर आदिधेयन् जगदाधिभूतन् शिवन् केवलात्मा केवलात्माविन्दु नातात्मगन् ज्ञानस्वरूपना ज्ञानविनाशनन् ध्यानिचुल् नित्यमीवने सन्तदं भक्त्या नमस्करिचि सन्तापनाशकराय नमो नमः अन्धकारान्धकराय नमो नमः चिन्तामणि चिदानन्दाय धे नमः निहारनाशकराय नमो नमः मोहविनाशकराय नमो नमः शान्ताय रौद्राय सौम्याय घोराय कान्तिमदां कान्दिरूपाय दे नमः स्थावर जङ्गमाचार्याय ते दे नमो देवाय विश्वैकसाक्षिण धे दे नमः സത്വപ്രധാനായ സത്വമ സത്യസ്വരൂപായ നിത്യം നമോ നമ നീ ശത്രുക്ഷയം ചിത്തം ഇത്തമാതിരുത്തംക്തികീട്ടയും ഭക്തി വർദ്ധിച്ചു കൂപ്പിനാൻ പിന്നെ വിമാനവുമേറി മഹാമുനി വീണാധരോരുവിനാൻ